गे माई लंगटावा से दिन में नहीं कटतो गे माई। हमरा से नहीं कटतो तो केरस कटतो गे। हाँ जी तो घरवा में धरल धान गेहूं जे खिलाइयो ऐठो आएंगे देख लिया एगो आला के तोरो देखेबो। हाँ तो एगो में तो दांत खिसोट गेल हो आ दोसर में तो चलिए जाब हो। सुन ले हो बात हमरा से खाना उना नहीं बनतो। अच्छा तो क्या बनते गे? हाँ तो कुछ रहतो तब नहीं बनाबे खाना, खाली पानी हल्ला पानी पियो। कहाँ से बनयो न हको एको कानायो न हो खोजा हको पवची कमाए के न तन हो। कहाँ से बनयो न हको एको कानायो न हो खोजा हको पवची कमाए के न तन हो। लाज नहीं लागो हो मांगते भोजनावा कमाई बहुत बेतु की देमी भोजनमा कमाई बहुत बेतु की देमी भोजनमा। अब बिना कमेले कहाँ से आते जी? चार गोलई कौन है तोरा न बुझा हो दिन भर बगीचा में घूमे के सुझा हो। कमाबे जियो कैसे नहीं हो साइकिलवा मिट्टी कटो हकई दूर है हो किलावा। आ गोड़वा में कोढ़ी फूट गेलो की करम जरा पैदल जाहो तो न चल तो बहानावा। कमाई बहुत बेतु की देमी भोजनमा कमाई बहुत बेतु की देमी भोजनमा। हाँ आहो ने पूरी छान के रख लियो तोरा ला। तोरे संगतिया हो सीखो रहनमा रोजे कमाए चाहे बिकी रोशनमा। सुबह समय आदत हको मारे के तानामा दोसर के देखी सी हा कौ मनमा। हाँ तो की करियो अपन तो है न जे दे दियो तनियो न लाज तोरा लागो हो लज